ब्रह्म हरि कुल जाति समस्त रास्ता छाड़ दियो सामने करई भात पे जमा के खाई आउ संतुंग कथा माने करी परिवार चले आसुची सते रास्ता छाड़ दियो सामने अरे किए कि एटा अरे ठाकुर भी जाइए सी मद पिउछे किए कि अरे केस तू आज्ञा नमस्कार अरे केस कहलु तू आज्ञा मोर दिन बन्ना नहीं नहीं आज्ञा मने मा फकीरा हरि मु पाहंतर रूपे एका सेगा बोले आज्ञा मु झाड़ू करूछी अरे ताले फकीरा तू आया फकीरा पकुरा अरे तू एते बड़ हो गलनी आया पिला बेले आस्तलो गाँ को तो माँ सांगरे जाऊ पिठा मागिया को अच्छा एते बहुत वर्ष होला पर पळैथलु आया आया बारमपुर थले बरमपुर थलु आया अच्छा एबे बड़ लोक हो गलनी आया बड़ लोक नहीं आया आउ कौन करतन जान जाएगा हां कहलु आया दिन जाक खटी खटी मु रहूछी कुला बोझ आज्ञा मु बसी बुणुछि अरे फकीरा अरे कौन तो चेता माने ठीक नहीं आया अरे जो कुला बोझ बुणुछु आजिकल आया, केते पैसा मिलु सब तो प्लास्टिक बाहरी पइलानी आ किए पचारछु बोली से जिनिस को आगे बागर समय न अरे बाहरु खाली कुला टेकी डालियाटे खोछि ना केते टका मिलु जेतरु आगे दिन को मिले 15 मकोड़ी खतम पंच डोंगा गया मो बाकी पड़ुछि
ଫକୀରା ଆରେ ଏମିତି ତ ମଦ ପିଇ ପିଇ ତୋ ବାପା ଅମଳରୁ ଜମି ବାଡି ଯାକ ସରି ଯାଇଥିଲା ଏବେ ତୋ ଘର ଡିହ ଟିକେ ଅଛି ନା ବିକ୍ରି କରି ସାରିଲୁଣି ଆଜ୍ଞା ବିକି ଦେଇଛି ହଁ, ବିକି ଦେଇଛୁ ଆଉ କଣ କରିବି ଆଜ୍ଞା ବିକି ଦେଇଛି ଆଉ କେମିତି ଚଳୁଛୁ କହିଲୁ ଆଜ୍ଞା ଗୋଟେ ଭୁଲ କଥା ହେଇଛି ଆଜ୍ଞା ଭୁଲ କରିଦେଇଛୁ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା କହିଲୁ କହିବି ଆଜ୍ଞା ହଁ କହିଲୁ ଆଜ୍ଞା ଘରେ ମଶଳା ବୟସୀ ମୋ ଉପାସରେ ଆଜ୍ଞା ଅଳ୍ପକା ଥିବ ଋଷି ଆଜ୍ଞା ମହସା ଉଡୁଛି ରାସ୍ତା ଛାଡ଼ି ଦିଅ ସାଙ୍ଗେ। अरे ताहले गोटे बाहा साइलुणी काली बाईस आज्ञा अरे एबे तो तीर्थ पुण्य किछि नाही केमती बाहालु मोर आज्ञा तीत पीत किसी दरकार नहीं तू जदी गां वाला हमर जणी थांतु आज्ञा केते चाउल परिवा तो घर भर्ती कर दे थांते भोज भात कर थांते ठीक କଥା आज्ञा आ भूल कर देलु आ आज्ञा, केमती कौन भूल है कहलु कहलु आज्ञा तिथि बार न खोजिले मु गला काली आज्ञा घर को देखा जातानी आज्ञा मो ताटी पड़िछि रास्ता छाड़ी दियो साथे। अरे फकीरा आज्ञा आ तोर ई मधुआ गतिरीति देखिकी जो आनिथिलु नुआ बहुटी से कोटे पळेलाणी छाडी के आ कोन नहीं आज्ञा मागना जाइनी जाइनी अरे ताले केमती रास्ता आटा सफा हो तोर तो आयत नहीं नहीं आज्ञा मागिना डाकिया पड़ियो आज्ञा डाकियो पड़ियो टिके चंचल डाक आज्ञा हां हां डाकुछि आज्ञा हां वस वस रस हीरा लो वस वस रस हीरा वसी एठी दंदा दतरा रस हीरा लो आगे करे जे सफा सुतरा रस हीरा लो ये डाको घड़ी घड़ी रे किए डाको घड़ी घड़ी ଯାଇଛନ୍ତି ବିଦେଶ ଛାଡ଼ି ନମାର ରଡ଼ି ଏକେ ନଯିବି ମୁଗ ଛାଡ଼ି ନମାର ରଡ଼ି मुई तोरा निज कंतल मोहि तोरा निज चुडकाई छंती विदुषा सुण गोमित झाड़ू कर देवे कथित କହିଲି କଥା हां हां माइकिना सुनुनी आज्ञा अरे तू तो जो प्रकृति आया। मधुआ यही सुनिबेनी तो कथा नहीं एडी अरे ताऊ टे भलरे बड़ पाटी टे ना धरि डाके ना धरी जाइए हां हां ओड बुलाबो कणा छुतो बेकी बेकी चलिया तोर गोला में एमा बुलाबो मलिकिए बुलाबो मलिकिए डाकिले मते बुलाबो तंकड़ा का सुनी सा तंकड़ा का सुनी आसी
ମୋ ଶାଶୁ ଜାଣିଲେ ଗାଳି ମୋ ଶାଶୁ ଜାଣିଲେ ଗାଳି ଦେବେ ଦଶମ ପାସ କଲି ଚଣ୍ଡାଳ ହସ୍ତ ଧରିଲି ଚଣ୍ଡାଳ ହାତ ଧରିଲି साथे ମୋ ବାପା ବିବାହ ଦେଲେ କେ ମୋତେ କରମେ ଥିଲା ମୋ ହରି ବିହାରୀ ହେଲା ଭଗାରୀ ବିହାରୀ ହେଲା ଭଗାରୀ ମାଉସା ଗୋ ହଁ ଝିଅ ଆଉ ନାଲି ପାଣିରେ ବୁଡାଇ ରଖିଛି ମୋତେ ନିଜେ କହେ ସୁଦର୍ଶନ କାଳି କପାଦେ ମୋ ମନ କାଳି କପାଦେ ମୋ ମନ ସଦା ସରବଦା ଥାଉ ତାଙ୍କରି ଚିତା ହ୍ୟାଲୋ ଝିଅ ହଲ ମଉସା ତୁ ସେପଟେ ଇଏ ଏପଟେ ରାସ୍ତାଘାଟ କେତେବେଳେ ସଫା ହବ କହିଲୁ କିଏ ଜଣେ ଡାକୁଥିଲେ ମଉସା ଡାକୁଛି ଯେ ତୁ ଭଲରେ ମାନେ ସନ୍ଦେହ ଦୂର କରିକି ପଚାରିକି ବାହାରେ ଆଜିକାଲି ଯୁଗ ରୀତି ଜାଣୁଛୁ ତ କିଏ କୁଆଡେ କାହାକୁ ଧରିକି ପଳଉଛି ତୁ ଆଉ ମୋ ଗାଁ ବେଲା କାହାକୁ ଦୋଷ ଦବୁନି ତାହେଲେ ପଚାରୁଛୁ ଭଲରେ ପଚାରେ ତାପରେ ଘରୁ ବାହାରେ ତୁ ଯେବେ ନିଜ ପୁରୁଷରେ ତୁ ଯେବେ ନିଜ ପୁରୁଷ ତୁ ସଜା ଦିନ କରିଲେ କିସ ହେ ପ୍ରାଣ ଈଶ ତୋର ମୋର ଉନ୍ନତ କରିଲେ କିସ स्टेशन बजर झियटी बले मारन नंगा कलते बले ଫକୀରା आया आया ତୁ ବାୟା ହେଇଗଲୁଣି କି आया ଆରେ ସେ ତତେ କଣ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରୁଛି प्रश्न ହଁ कौन प्रश्न बजर କଣ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରୁନୁ ଲୋକମାନଙ୍କୁ ପଚାରେ ତୁ ତ ମଦ ଖାଇକି ତୋର ଜ୍ଞାନ ନାହିଁ आया मोना जी ତୁ ଯଦି ତା ନିଜ ସ୍ୱାମୀ ଆଜ୍ଞା। ମଧୁସଜା ଦିନ କଣ କରିଥିଲେ ବୋଲି ପଚାରୁଛି ठीक कथा कहला आया କହିଲୁ କହିଲୁ कोई आया हाँ। अरे मधु सजर मंगल मधु सजर मंगल सिरे भरी आणी न जड़ा हुआ चाउड़ा पाप करिले तुहे केवल खाई शीतला ହ୍ୟାଲୋ ଝିଅ ହଲ ମଉସା ଯୋଉଟା କହିଲା ଠିକ କଥା ତ ଏଇଟା ସିନା ଠିକ କହିଲା ସେ ତ ହାଡିଆରେ ପୁଅ ତାକୁ ଟିକେ ଢୋଲ ଧର୍ମ ବିଷୟରେ ପଚାରିବା ହଁ ହଁ ପଚାରେ ପଚାରେ ढोल टीका हूँ पाइलू रे ढोल टीका हूँ पाइलू माटी के ऊंचर में छुइलू के देला गड़ी सत कही बुना तई के देला गड़ी अरे खाई जा हैं? अरे खाई जा अरे
ए फकीराटा पागला ହେଇଗଲାଣି ପାଗଳା ହେଇଗଲାଣି ପାଗଳା हैं मद खाई के तो मुंड काम करनु ବାଦାମ ବାଦାମ କାଜା ବାଦାମ अरे कौन कहला बुझी पारलु तो हां तू ବୁଝିଛି सिना हाड़ीहर छुआ ढोल वाद्य विषय कौन जानी जे कहबू ଆଜ୍ଞା जाई तो सियाड़े भुवनेश्वर कलिकता रहिल ଆଜ୍ଞା वृत्ति बुड़ेइल ठाकुर को काम बंद कल ନାଇଁ ଆଜ୍ଞା ବନ୍ଦ କରିନି ଆଜ୍ଞା ଆଉ ଆର ବର୍ଷ ମନେ ପଇଲା ଆସିବ ଆଜ୍ଞା हाँ ହଁ ହଁ अच्छा अच्छा कहि पारु तो ढोल विषय रे ଆଜ୍ଞା କହିବେ ଆଜ୍ଞା हां हौ କହିବେ ଆଜ୍ଞା ढोल ଆଜ୍ଞା କହୁନା ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ମୁଁ କହୁଛି ଚାଲ ଅମଡ଼ା ଭୂଇଁର ମାଟି ଲବ ଅମଡ଼ା ଭୂଇଁର କର୍ମା ଗଢ଼ିଥିଲେ ଢୋଲଟି କପିଳା ଗ୍ରାମ ଢୋଲ ହୋଇଲା ସତ୍ୟ ନିର୍ମାଣ ହାତ ବହମ हेलो झियो हनुमसा कौन ठीक कथा कहले तो हनुमसा ठीक कथा कहले ताले तोरी कांत होइथबो सि आउ तू जानिली आसे मोहरी पति रे जानिली मोहरी पति ठाकु बाहर हेली जुबती दसन धर दिला कंदर बजड़ू चिकरा दसन धर हेलो ତ ବୋକୁନ हेलो फकीरा ଆଜ୍ଞା अरे पैसा मिलुची पैसा को ठीक काम रे लगा मद पीले सब नष्ट आयुष नष्ट ଆଉ मान ପିବିନି हैं ଆଉ ପିବିନି କାଲି ପିଇଦେବି ଆଉ हाँ हाँ चंचल केंदे रास्ता घाट ताऊ कह सफा करियो जाओ ଆଜ୍ଞା ଇଆଡ଼େ ଆଲ ମାଇକିନା ହଁ ଡାକିଦେଲେ ମାଇକିନା ଇଆଡ଼େ କାଟିକି ରହୁଛି ହଁ ଶାନ୍ତି ମାନେ ଡାକିଛନ୍ତି ଆମେ ଉଳାଉଳି କରିକି ପଳେଇବା ନା ନା ମୁଁ ଛାଡୁ କରିବିନି କରିବୁଲେ ମାଇକିନା ନା ନା ମୁଁ କରିବିନି ଆଲୋ ତୋ ପାଇଁ ବାରମ୍ପୁରରେ ଭଲ ଜିନିଷ ଗୋଟେ ଆଣିଛନ୍ତି କଣ ଆଣିଛ କହ କଣ କଣ ଆଣିଛି ଶାଢ଼ୀ ଆଉ ସଢ଼ୀ अरे कौन पीट पिलानी तो स्त्री ଆଜ୍ଞା ଶାଢ଼ୀ ଆଉ ସଢ଼ୀ କହିଲେ ମାଇକିନା ପେଟୁ ସେ पिट्टू जी हाँ। आ ताको लाज लागियो निमता कथा अरे ता पे कोन सेना खाद्य जिनिस खाइयो जिनिस आनि थांदो बोले से खुशी थांदा ଆଣିଛି ଆଜ୍ଞା हैं ଆଣିଛି आनिचु हाँ। कहलु कहलु कोन ମୁଁ आनि ଆଣିଛି ତା ପାଇଁ ପାଡ଼ ପିଠା हैं ପାଡ଼ ପିଠା ବାଡ଼ି ଖିଆ ପାଡ଼ା ପିଠା पिठा अरे जय बुझे बुझे खाली तो बाड़ी पकउछो हाल मौसा। जिनिसटा आनिसी कोन ବାଡ଼ି ଖିଆ ପାଡ଼ା ପିଠା ଗୋଟେ अरे କରି ପାଡ଼ା बुझुनु ପିଠା। भले ए फकीरा ଆଜ୍ଞା अरे से जिनिसटा केमती तयारी होची बुझे कहि दे तू बरमपुर ଆଜ୍ଞା भाषा ସେଟା कहले ପାଡ଼ ପିଠା ନାହିଁ ସେନା ପାଡ଼ सेना बाड़ ହଁ अरे सेटा केमती तयारी होची बुझे कहि दे से झियो जानि पाबु ଆଜ୍ଞା କ୍ଷୀର ଗାଈ କ୍ଷୀର କ୍ଷୀର ହଁ ହଁ ଗାଈ କ୍ଷୀର ସିଝେଇ ଦେବ ତାପରେ? ତାକୁ ସେନା କରିଦେବ हां ସେନା କରିଦେଇକି ସୁଜି ଚିନି ଆଚ୍ଛା। ଗୁଜରାତି ହଁ, ହଁ। ମିଶେଇ ଦେବ ମିଶେଇ ଗାଣ୍ଠୁଆ ଗାଣ୍ଠି କରିଦେବ अच्छा ଗାଣ୍ଠୁଆ ଗାଣ୍ଠି କରିକି ଗୋଟେ ଗଞ୍ଜରେ ଥୋଇଦେବ हां ତାକୁ ପାଣି ତାପରେ ଉଠିବ ତାକୁ ବସିକି ପାଡ଼ିବ ପାଣ୍ଡେ ପାଣ୍ଡେ କରି ଖାଇବ पाडियो पाडियो हल झियो ହାଲ ମଉସା हां हां କଣ ବାଡ଼ି ଖିଆ ଖାଲି ପାଡ଼ିବ ହେଲା ପାଡ଼ିବ ଝିଅ, ପାଡ଼ିବ ଏଇଠି ଲଗେଇଛି ଝିଅ ହାଲ ସେ ମଉସା ବ୍ରହ୍ମପୁରିଆ ଭାଷା କହୁଛି ଯେ ସେଟା ଛେନା ପୋଡ ଆଣିଛି ତୋ ପାଇଁ ଭଲ ଜିନିଷ ଆଣିଛି ଧାନ ପାଡ଼ ହଁ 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 ଆଚ୍ଛା ଏ ଝିଅ ତା କଥା ମାନିକି ରାସ୍ତା ଆଡ ସଫାରି ପଳା ଭଲ ଜିନିଷ ଆଣିଛି ତ ଆଉ। ଶୁଣଲ ନା ବନା କରିଲ ଶୁଣଲ ନା ବନା
अरे फकीरा अरे चंचल तू रास्ता घाट सफा करू ना अन्य क्या डाकू आम समय नहीं बहुत बाट अच्छी रास्ता हरिया सुधी दंडनाच प्रेमी सज्जन बृंद कला संस्कृति एवं राम नाटक नयागढ़ जिले में प्रथम स्थान अधिकार कर बेणारा ग्राम पंचायतर कादुआ हूँ सर्वप्रथम आज ये हाड़ी हाड़ियाणी अभिनय खुशी हो बेणा गाड़िया प्रफुल्ल मलिक 21 टका प्रदान करिसेंती अनुष्ठान तरफ आमे तांको अशेष अशेष बधाई जनाउछु। हेलो फकीरा आज्ञा ये चंचल चंचल झाड़ू न करीबी मुही रे झाड़ू न करीबी तू आसु आसु स्वामी की भल सम्मान दौचु फकीरा आज रास्ता घाट सफा हो पारे बोधे फकीरा आज पोकरा हम पोकरा हम पिठी पोकरा हो तो आम जाऊ अन्य क्या डाक अरे क्षेत्र ए क्षेत्र भल पाला गोटे लगेचु रास्ता घाट सफा करा कहला तू गोटे मदुआ डगाणी गोटे पका उठा कर माड़ कली अवस्था नहीं नमस्कार बुझलु कि एडी बड़ बाबू को फोन करबो तो विषय रे अरे फकीरा या कोठो लांच खाई कि मद खाई कि गोटे धंदा चलै रास्ता सफा करूछु ना ओलिया करूछु हैं आज्ञा केते माइकिना मते गाली करछि माइकिना आज्ञा ए आंब पत्र एना गोड़ खसुथला एठे को धूली हेई साइलानी माने एठे को करूथला तबे आमे एटे तीनथ मेला करथलो तीनथ मेला हां तीनथ मेला एठे करूथली आज्ञा माइकिना गाली करछि कि माइकिना गाली करूछि हां मते गाली कर मु गाली करबी नहीं काहे की पाटी चुप मद पीथला बोली मद बाड़ेबी देखुति ठेंगेणी पन्नमुलिया को बाड़ेबी एका थरे धरिबी थाना रे पुरई देबी चेक का दोते बुकुडा गाउते बु पकीरा अरे रांडी झिया बापा भंडीलो रांडी झिया बापा काने मत करिला लांडी ता भाई पेटू ता कोका पेटू मोर घर रे ओइठा चाटू ता भाई पेटू क्षेत्र एटी अरे तू एते बुढ़ा आलुनी तोर फिर आहुरी बयस अछि हैं एटा नालुआटा अरे फकीरा तो स्त्री आडे लोभे की ताडे नाळुची नहीं एटा नालुआटा एटी मास्टर फोटो उठानी थाना को छाड़ देबे तो चाकरी जीवो हां तू जानी न मो पाउरा तू मदुआंगठो लांच खाई एमेते खंजी की कहि दैथेबी जे हां तू बंधाए की एबे चंचला गुडू विदा कर रास्ता आड़ सफा करी ओटा तू कहूछु से मते पिटु से तो मान तू ता स्त्री आडे काई देउछु जाई ता स्त्री पाखरे काई देउछु ये स्त्री अरे फकीरा ए फकीरा ये की रे माइकिना तू मागिना भारी सुंदर येते हे सीता नालुआटा नालुआटा तू हां क्या हो यारे ना रे मोर काय बहुची की माइकिना सफा करू नाम से पकड़ मौसा लो
ହଁ ଝିଅ ବାଡ଼ିକା ପବନ ଭଳିଆ ଉଡି ଉଡି ଏଇଠି ଦି ଜଣ ଯାକ ମେଳ ହେଲେ ତତେ ଏଇଠି ଖାଇଦେବେ ପଳା ସଫା କରିକି ରାସ୍ତା ଘାଟ ବାନର ମୁହଁ ସ୍ୱଭାବରେ ବାନର ମୁହଁ ମନେ ତୋର କେତେ ଗରବ କରୁଛୁ ଟାଣ ପଡୁରେ ତୁହି ପଠାଣ କରୁଛୁ ଟାଣ ଆରେ ହ୍ୟାଲୋ ଝିଅ ଆରେ ମଉସା ତତେ କହିଲେ ବୁଝିଲି କି ଲାଜ ନାହିଁ ସିଏ ଗୋଟେ ପୋଲିସ ବାଲା ହେଇକି ତୋରି ପାଖରେ ତୋ ସ୍ୱାମୀର ଆୟତ ନାହିଁ ସିଏ କଣ କରି ଜାଣିଛୁ କି ତୋ ସ୍ୱାମୀକି ମାରିଦବ ତତେ ଧରିକି ପଳେଇବ ସେ ଜନ୍ତୁ ନାଳୁଆ ପୋଲିସ ଏଇଠି ତୁ ଚଞ୍ଚଳ ତୋ ସ୍ୱାମୀ କେମିତି ମଦ ପିଇବନି ଠାକୁର ଅଛନ୍ତି ପ୍ରମାଣ କରେଇକି ନେଇକି ଯା। ସତରେ ଯିବୁନି କିନା ଏଇଠି ଏଇ ଟାକୁଆ ଖାଇଦବ ମଦ କେମିତି ନ ପିଇବ ତାକୁ ବୁଝେଇକି ନିଏ ହଁ ଆଲେ ଗା ନାଲ ଚାଲି ଏଇ ଟୋକା ନବ ଭିଡି ଆମ୍ବ ଖାଇଦବ ରହି ମୋ କଥା ମାନି ଆଲୋ ମୋ ସୁନା କଣ୍ଢେଇ ଆଲୋ ମୋ ଆରେ ହିଷ୍ଟ୍ରିଆ ହେଇଗଲା କି ଆଉ ଆଉ ହବନି ତୁ ସଫାରେ ଆଣିକି ନଚଉଛୁ ଆଉ ଆରେ ନାଇଁ ମୁଁ କଣ ସବୁ କହୁଛି ତୋରି ଦୋଷ ମଦ ଛାଡିବୁ ବୋଲେ ମୋର ଦୋଷ ଯଦି ଏଇ ଶାଲି ମାଇକିନାକୁ ବାଡେଇକି ନିଣ୍ଡି ଖସେଇ ନାଇଁ ନାଇଁ ଶୁଣ ଏଇ ଫକିରା ମଦ ଛାଡିଲେ ସବୁ ସମାଧାନ ହେଇଯିବ ଏ ଫକିରା ମଦ ଛାଡିଲେ ସବୁ ସମାଧାନ ହେଇଯିବ ତୁ ମଦ ପିଇବୁନି ବୋଲି ଠାକୁରଙ୍କ ଆଗରେ ପ୍ରମାଣ କରେ ଯା ରାସ୍ତା ଘର ସଫା ଆଲୋ କହନା ତୁ ବାଡି ବାଡି ଲୋ କହନା ତୁ ବାଡି ବାଡି ପାଳି ଅଛି ଆଜି ପ୍ରଥମ ପାଳି ଚିକଣ କାଳି ଆଜି ଠୁକିବି କବାଟ କିଣି ଚିକଣ କାଳି କ୍ଷେତ୍ର ପୋଲିସ ଗାଡି ଆସିଲାଣି ଗାଁ ମଣ୍ଡରେ ହର୍ନ ଦେଲାଣି ପୋଲିସ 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 ଏ ପାଣି ଦିଅରେ ପାଣି ଦିଅ ମରିଗଲା ପାଣି ଦେ ପାଣି ପାଣି ଆରେ ଫକିରାଟା ଗଲା କି ଚେତା ପଡିଗଲା ତାର ଏଇଠି ଫକିରାକୁ ତ ମାରିଦେଲେ ତୋର ଲାଭ ଆଉ ଉଠିଲାଣି ମୁଁ କହୁଛି ଫକିରା ମଦ ପିଇବନି ଚଞ୍ଚଳ ତାକୁ ନେଇକି ଧୀରେ ଯା ତାକୁ ବେଲପଣା ଟିକେ ଦିଅ ତାକୁ ଘଡି ମଛି ଟିକେ ଦିଅ ବାପା ଘରୁ ଝିଅ ଖାଇକି ଆସିଛି ଏଇଆ ନା ଅରୁଆକୁ ଗୁଆ ଘିଅ ଗୁଆ ଘିଅ ଗୁଆ ଘିଅ हेलो झियो
तू चाउमिन साथी मद बिकुଛୁ ବୋଧେ ଆଉ ଏ ହାଡି ପିଲେ ମଦ ପିଇବାକୁ ପୋଲିସ ବାଲାଙ୍କୁ ହାତରେ ରଖିଛୁ ନାଟ ଲଗେଇଛୁ ଏଠି ଆଉ ତତେ କହୁଛି ଆଉ ମଦ ପିଇବୁନି ଯେମିତି ତାକୁ କହିକି ନିଏ ଚାଲେ ନିୟମ କରେ ମଦ ପିଇବାନି ବୋଲିକି ତାହେଲେ ମୁଁ ଝାଡୁ କରି ପଳେଇବା ହ୍ୟାଲୋ ଆଚ୍ଛା ତିର ହେଲା ଯା ଚଞ୍ଚଳ ଯା ରାସ୍ତା ଆଡେ ସବୁ ବାହାରିକି ଆଜ୍ଞା ହଁ। ଆ ପିବିନି ନେମ କରିବି ବୁଝେଇକି ନିଏ କହିଛି ଆଜ୍ଞା ମୁଁ ନେମ କରିବି ହଁ ପିବି ନାହିଁ ମୁଁ ତ ପିବି ନାହିଁ ସୁନ୍ଦରିଆ ଫେରି ତାକୁ ସରେ ଦଣ୍ଡ ଯାତରେ ଭାଇ ରେ ଦଣ୍ଡ ଯାତରେ ଭାଇ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦ୍ରୋହୀ ମୁଇଁ ଆଜ୍ଞା ନମସ୍କାର ଆସୁଛି ଆଜ୍ଞା ହଁ ଯା ମାଇକି ନା ଓଳା ଆଉ ମଦ ପିଇବୁନି हाँ भाई एथर रास्ता सफा ହେଇଗଲା हाँ भाई तू प्रभु के थोड़ा सुमरणा करे हाँ भाई मैं निश्चय डाकिबी अन्य मध्य सुमरणा करके डाके प्रभु आसिले बसे हाँ भाई हे बाबा कैलाश रक्षा कर प्रभु